संगवारी हो, ये हमर गांव के डैम। अभी 2 दिन हो गए, इंचे नहाए ला आथों अभी डैम में, काबर के पानी अभी ऊपर में हावे, वो कारण से डैम के नीचे। अभी ऊपर ले कूद कूद के नहाथे, अउ कम से कम 1 फीट तक ठीक रथे पानी, 1 फीट नीचे उतरही तब तक, ज़्यादा उतरही तहन मज़ा नहीं आए, 2 फीट 3 फीट। संगवारी हो, सबसे पहले मैं आप मन ला आज हमर गौठान घुमाहूँ, काबर कि आज हमर गौठान में हाव। तो संगवारी हो, सबसे पहले मैं आज हमर गांव गौठान घुमाहूँ, काबर कि गौठान में आज हमन ह सबसे पहली बार आज गोबर खरीदी करत हन। तो ये तरफ है, ये पूरा गौठान के एरिया है। ये करे वर्मी टांका, जेकर हमन अभी गोबर ला खरीदबो, नापबो अउ रखबो। ये हरे वर्मी टांका, अभी बने हे, भोला राम खड़े हे, नया तराजू ला हे भोला राम ह लेके। ये हरे वर्मी टांका, ये पाइप ला नापत रहेन त गिरधर के ओकर पैर कटा गे रहिस हे बहुत बड़े। ये गोबर तौले के का? हाँ, वो तौले के, गोबर तौले के। गोबर तौल देन का? मोर नाम करबे जी। काला? गोबर ला? यादव घर के रे का? हाथ में नहीं डाल दे रहती थी, टाका में। काबर लगभग डेढ़ दू झउहा लाव कि कहत रहिस ना। आज शुरू हो, उद्घाटन। हाँ, उद्घाटन होत हे, पूरा उद्घाटन के काम चलत हे। अब बड़ा कन खींच दे हो। चलो, लिख के भेजो, गोबर खरीदी प्रारंभ। हाँ। चल, भांचा एक तीर में रख। वो ईंटा तार दे। 11,740। तो नारियल तोड़ना जी। 11,740। ये गा नारियल गा। हाँ। तोड़ना माइनस करो, फिर से। हाँ। गोबर मतलब बहुत गोबर है। हाँ, 20,810 है। 20,810? हाँ। अच्छा वजन आथे जी। त अभी हम सोचे नहीं, हम खुद नहीं सोचे रहे। 20 किलो होही का आदमी हमको टोटल गोबर ला। हाँ। 40 किलो। एकरे 45 किलो। हाँ, 45 किलो मोरे हो गया। 1 किलो एकरे में ही डाल देन, मोरे सारे छोड़। तोरे 45 लिख दिए के जान के ला। सीधा सीधा। कैसे के? नहीं तो ओकर ला मोरे में डाल देन, टोटल लिख देन पूरा। ओला सुधार दू जी अभी। पशुपालक कही दे रहे हैं ना। एक में डाल देंगे। बन जाही। दू पशुपालक कहेन तो कैसे का? तो संगवारी हो, काम हमर बहुत ज़्यादा हो जाथे, काम के मारे लस खा गए हैं, सुबह से बैठे हों, अभी तक काम मन हुआ है ये दे, अउ पारा गिलास है, बहुत ज़्यादा काम हो जाथे, कम पेमेंट में काम करत हन, अउ पोसाए भी नहीं हमन ला, अउ प्लस हमर पंचायत विभाग ऐसे विभाग है जेमे हर विभाग के काम ला ला के पटक देथे इंचे पंचायत में। अभी राजस्व विभाग वाला मन ह आईडी वाईडी सब दे दे इंचे काम करो कहिके, इतना सारा काम हो जाथे, मत पूछे। कभी कभी तो अब पेमेंट ला ऑनलाइन कर दे तो ऑनलाइन पेमेंट में बहुत ज़्यादा दिक्कत होथे। पिछले साल के काम है तो पिछले साल के ला अभी नहीं कर सकत हूँ मैं पेमेंट। ऐसे ऐसे सब काम है संगवारी हो, बहुत ज़्यादा काम हो जाथे और दिमाग में भी घूमे लग जाथे। का बता दे, अब चाय वाय बनाते हैं तो एक घाव पी डरे हैं चाय, और एक घाव पीबो तो नहीं बनाता, काबर कि पी डरे हैं चाय तो में खादा मन हावे तो ओला धोए लगथे, तो धोए बर झंझट लगथे, ठीक नहीं बनात हन चाय ला। अउ वहू बेचारा बहुत परेशान रथे, काबर कि ओकर काम ला ऑनलाइन करना है, ऑनलाइन के बाद ओला रजिस्टर में वो लिखना रथे रोजगार सहायक मन के। ओकरो मन के पेमेंट कम है। दूसरा विभाग मन में पेमेंट बढ़ात जात है, हमर में बढ़ाते नहीं है अभी तक। ऐसे ऐसे सब दिक्कत है। और सब्बो विभाग ला मिला के एक ठन विभाग बने है, पंचायत विभाग। तो एकर पेमेंट अउ ज़्यादा रहना चाहिए, तो एकर पेमेंट बहुत ज़्यादा कम है। देख न बेचारा हे दे, का करबे, मुड़ी ल धर के हो बैठे है, मुड़ी ल धर के महूँ बैठे हूँ। ये दे। अइसने समय हो जाथे हमन ला, का बताबे, ये दे पंचायत में दोनों झन बैठे हैं, नहीं तो कोई नहीं है। खाली है। काबर कि समय बहुत ज़्यादा हो गया है, तो छुट्टी के बेर हो गए भाई, छुट्टी हो गए समझ ले, तभो ले हमन हा पार्ट टाइम बैठे छन। ये दे, अब पार्ट टाइम के हमन ला पेमेंट नहीं मिले, छुट्टी हो गए तभो ले बैठे हन। काला बता दे। संगवारी हो, आज हरे अर्जुंदा के बाजार, गुरुवार हरे, सोमवार अउ गुरुवार के होथे यहाँ बाजार ह। ए तरफ सब मछली मार्केट रथे, एकर हमन गाड़ी रखे हन एदे। ये हरे अर्जुंदा के सड़क। यहाँ बस स्टैंड के नाम है तो नहीं है, सड़क में रुकथे गाड़ी ह। अभी एक जगह बनत बस स्टैंड।